बलांगीर जिला बेलपड़ा अंचल पुणी सक्रिय कफ सिरप माफिया आज पुणी 640 बोतल कफ सिरप जबत करने सह 4 जन को गिरफ्त कर पुलिस। गतकाली संध्यारे बेलपड़ा निकटरे थिबा मालीमुंडा गाँ पाखरे कफ सिरप कारोबार चली खबर पाई बेलपड़ा पुलिस चढ़ाऊ करथिला। घटनास्थल 640 बोतल कफ सिरप नगद 14,870 टंका 2टी मोटरसाइकेल जबत करिछि। ए घटना रे 4 जन को गिरफ्त करी कोर्ट चालान करिछि पुलिस। गिरफ्त 4 जन हेले कपाणी गाँवर नीलमणि मेहर और नित्यानंद मेहर एवं तुरेकेला अंचल त्रिनाथ रणा और बेलपड़ार लुकेश नायक। किछि दिन तले बेलपड़ा अंचल 8 पेटी कफ सिरप जबत करथिला पुलिस। बंशीधर सेठ जोड़ी होइछन्ते आम प्रतिनिधि अधिक तथ्य देबा पाई। बंशीधर कौन अधिक तथ्य रही आपनका पाखरे कारण बलांगीर जिला ये बेलपड़ा अंचल रे कफ सिरप माफिया पुणी सक्रिय होई पड़िछन्ते। देखंतु प्रियंका बेलपड़ा अंचल रे वर्तमान कफ सिरप माफिया आड्डा जमीबारे लागिछि। किछि दिन तले 8 पेटी कफ सिरप जबत होइतिला। ता पर दिन पुणी 200 पेटी जबत होइतिला। पुणी काली संध्या रे विशेष सूत्ररु खबर पाई मालीमुंडा रे पुलिस चढ़ऊ करी पुणी कफ सिरप जबत करिछि। कफ सिरप जबत करितबा बेले 4 जन को अरेस्ट करिछि। 14,870 टंका भी जबत कर 2टी मोटरसाइकिल जबत कर प्रियंका। बिल्कुल बहुत बहुत धन्यवाद आपनकर समस्त सूचना पाई। हम प्रतिनिधि रही थे संपर्क अधिक सूचना दौले।